जय जोहार संगवारी हो, स्वागत है मोर चैनल आप सब्बो कोई ला। और संगवारी हो, आज मैं आ हूँ मोर गांव से दूर चैत मा, और यहाँ होथे हमर घर बनाई और अभी होथे शुरुआत। तो अभी मतलब काम बुता चालू है, देख सकत हैं कुदारी उदारी पकड़े हो और दिखात हूँ भैया मन भी और काम करत है। और ये साइड भी घर, ये वाला भी बन गई है, वो वाला भी बीच में बनने वाला है हमारे घर। तो चला दिखात हूँ काम बुता ला हमर कहाँ कहाँ चालू होथे। और घर में आके बाद देखा काम बुता मोर चालू ही हो गए। और मोला काम दे दे है ईंटा ला, ईंटा ला निकालना है और साफ सफाई एक आध करना है और सब ईंटा ईंटा ला इकट्ठा करके एक जगह रखना। नई कोड़ात है संगी हो हमर घर के शुरुआत के। तो आवा दिखात है नई कोड़ाई, देख सकत संगवारी हो, अभी नई कोड़ाई चालू हो। अभी कुछ कुछ हो गिसे। और एक इतना बनी अभी घर। अब चालू हो गए, देख सकत है इतना अभी बनी घर हमर। अभी फिर किराए वाला रूम बनी, मतलब शटर। और ये वाला अंदर, और ये पीछे ल दिखात हो संगी हो, ये नदिया है। जब बाढ़ आई तब पूरा घर तबाह हो जाए। ये हरे नदिया देख सकत है पीछे हमर, और ये साइड भी नदी है और ये वाला भी है। तो ये संगी मन, मैं बता दूं आप मन ला, जो घर बनत है, बहुत लड़ाई झगड़ा और समय के बाद बनत है, बहुत ज़्यादा परेशानी है इसे, तब जाके बनत है। हम 5 साल बाद बनने वाला है हमारे ये घर है, और पता नहीं आने वाला अभी का होथे, कुछ प्रॉब्लम मत आ जाए। अब कि यहाँ बहुत ज़्यादा दिक्कत होथे, यहाँ सब जगह जमीन लू संगी हो, मगर चैतमा में कभी जमीन मत लिहा। आप मन आसपास के एरिया में तो जानत होइहा कि ये चैतमा कहाँ पड़थे, बता दो। चैतमा हमर कोरबा, छत्तीसगढ़ में ही पड़थे, कोरबा में, कोरबा दीपका में। और संगी हो, फिलहाल चालू हो गए तो अच्छा लगत है कि इतना दिन बाद हमर घर बनने वाला है। काबर कि बहुत परेशानी होइस हे, बहुत टेंशन, रात रात भर बाबू सोए नहीं है घर में, इतना टेंशन रहिस हे। घर बनत हे, भगवान करे कि घर जल्दी बन जाए और दिक्कत मत होए। संगवारी हो, तो फिलहाल आगे वाला भी दिखाहूँ कौन कौन सा हमर घर है, दुकान है। और अभी तो काम चालू है, देख सकत हा। और धीरे धीरे भगवान करे तो कुछ परेशानी मत होए, कुछ प्रॉब्लम मत आए और काम अच्छा से हो जाए। तो संगवारी हो, मैं लास्ट में दिखाहूँ, अभी तो मोर काम बुता चालू है। लास्ट में दिखाहूँ हमर दुकान कौन कौन सा बन गए है, वो दिखाहूँ। और अभी फिलहाल बीच में बनत है। तो चला, मिलथन हमन आगे, बने रहा ब्लॉग में, फिर दिखात हूँ आप मन ला। ये हरे छोटे से स्टोर रूम, जहाँ सामान वामान ला रखे हैं हमर सब, ये ला, गैती वैती, रांपा वापा, तगाड़ी वगाड़ी सब ला। चला चलथन फिर काम में। ईटा ईटा के काम दे दे हमन ला, तो ईटा ईटा के अभी थोड़ा सा इकट्ठा करहूँ ओला एक जगह। तो चला काम में चालू चलथन हमन, फिर जंगाही मोला। चला चलथन काम में। तो संगवारी हो, आज के काम हो गए कंप्लीट। देख सकत है, एकर रचे हन हमर अपन ईटा ला, आज सुबह से भिड़े रहेन आज। और एकर काम चलत रहिस हमर, और पूरा कंप्लीट हो गए। अब जात हन हमन घर। अब अभी आग वाग जला दे हन, पूरा फैले वाले रहिस हे जितना भी कचड़ा वचड़ा साफ वाफ कर दे हन। और एकर अकेला पूरा ईटा ला ओकरा रखे हन। आज के तो बूता हो गिसे। तो अभी चलथन अब घर, बज गिसे 5, हमरो हाजिरी मजूरी हो गिसे। तो चला संगी, अब चलथन घर। ये हरे हमर बाहर जाए के रास्ता, कीचड़ काचड़ में। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर चैनल में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आज है दूसरा दिन मोर काम करे के। झोला झंडा पकड़े हैं, पतरी है। तो संगवारी हो, दिखात हंव हमर कहाँ लंग दुकान बनत हे और घर बनत हे, मतलब दोनों बनत हे, घर दुकान दोनों बनत हे। तो आप मन ला दिखात हंव संगी हो, कल दिखा नहीं पा रहेंव, माफ़ी चाहूँ, लेट हो गई। एहर संगवारी हो चैतमा के बस स्टैंड हमर, और दिखात हंव हमर दुकान कहाँ मेर बनने वाले हे और घर हे, तो दिखात हंव चला आप मन। संगवारी हो, ए करा बनत हे हमर दुकान और घर, ए जगह में बनही हमर दुकान और घर हे। ये भी। तो संगी हो, चला चलथन हमन अब काम बुता करे बर। अब काबर कि यही करे बर आ होए दे, तो फिर भैया डांटही। चला चलथन हमन। तो संगवारी हो, ये रहिसे मोर छोटे से हमर दुकान बनने वाला है, और बन जाही तो और दिखाहूँ कैसे बनिस, कैसा टाइप से है। अभी तो शुरुआत है, बन जाही तो फाइनल तब देख लिहा कैसे, कौन से डिजाइन बने हैं। तो चला संगवारी हो, फिर चलथन हमन काम में अपन। संगवारी हो, हालत बहुत खराब हो गए है। अभी पाइप वाइप ढोरई चलत, देख सकत ह। अभी बनेच काम बाँचे है। तो संगवारी हो, हो गिस मोर खाना पीना और मैं बैठे हूँ, थोड़ा आराम करत हूँ और आप मन ला दिखात हूँ। जस्ट मैं बैठे हूँ तेकर नदी है, अलग सुकून मिलत है एकर बैठ के, मस्त शांत। और देख सकत ह नदी है, नदी एकर एकदम सुकून छाए है, बढ़िया मस्त लगत है। तो बता दो संगवारी हो, अभी मैं आप मन ला काम दिखाऊँ और पहले कैसे दिखत रहिसे, अब कैसे दिखत हो जगह, वो दिखाऊँ। मोर काम तो भारी है, हाथ पैर बहुत ज़्यादा दर्द करत है। बिकट दिन बाद काम बूता चालू करे हूँ तो, और दिखात हमर भी कितना बने चालू हो गिसे। अभी नाई कोड़ाई थोड़ा हो गिसे, दो ठौर बचे है, ओकर बाद ओमा बीम वीम डलाही, पिलर काम चालू हो जाही फिर ओकर बाद। और दिखात संगी हो आप मन ला हमर कितना काम होइसे आज, का का काम करे हूँ मैं। तो चला दिखात हूँ मैं का का काम करे हूँ ना, और कितना काम होए तेहू ल दिखाहूँ। तो संगवारी हो, ये वाला काम हो गिसे करा, देख सकत हे, ईंटा भट्ट क्लीन कर देन, सब ईंटा उटा डोहार के करा, जेकर रखा रहिसे, और बहुत साफ लगत, देख सकत हे, ये साइड भी पूरा क्लीन कर देन हे, बढ़िया, अब अच्छा लगत हे, बढ़िया साफ सुथरा। पहली देखे हुए कितना जाला माटा रहिस होही, पहले ब्लॉग में जो दिखत हे ते देख सकत हे, ये ते क्लीन हो गए। और बता दो आप मन ला, अब एकर रखाही हमर ईंटा वींटा और सीमेंट, मतलब सीमेंट नहीं, का बोला जाए, बालू वालू आही, गिट्टी भी रखाही, तेकर ले एक साफ सफाई रखे नहीं करे ला। और एती ल बढ़िया साफ वाफ कर दें भैया मन भी। और थोड़ा सा और काम बचे है, ये वाला जो ईंटा है वो ला ओकर रखे बर है अभी, वही काम बस बचे है थोड़ा सा। और साफ वाफ तो पूरा बढ़िया हो गइसे, देख सकत ह। और देख सकत ह कितना झुंझाट रहिसे, एकदम गंदा रहिसे एती ह। एती पूरा आग वाग जला दे हन। आ एकरा देख सकत ह बढ़िया क्लीन हो गिसे। एकरा देख पहले एकदम झुंझाट रहिसे और एकरा पूरा क्लीन हो गिसे, ईंटा वींटा रखे हन। और एला भी मोला काम करना है, वाला ला ईंटा ला भी एगो बचे है मोर काम ह, ओकर रखना है। और अभी और बता दो आप पर नदिया है, दिखा चुके हूँ एला। नदिया टूटे उटे हालात में है अभी। ये मन एकरा मार्केट ही बजथे, बाजार बैठथे करा दे, ये दे, ये चैतमा के बाजार है। पीछे के रास्ता जाना था, ये पीछे के रास्ता है। और एकरा भी काम होइसे, ये दे, नाली वाली बना है, ये दे, एला बना है अभी, पाइप अब जही, एकरा ले हमर ट्रैक्टर वैक्टर ह जही। अब पीछे से रास्ता है, देख सकत है गंदगी बहुत है संगी मन। एकरा एती पूरा कुकरी उकरी पाँख ले डाले हैं, देख सकत है पीछे काबर की दुकान दे हन एक झो भैया के, पूरा कुकरी के बाल वाल सब एकरा फेंक दे रथे जतखत। चला संगी मन, काम वाम करथन, अब टाइम भी हो गिसे, तो चला काम में लग जाथन अपन। ईंटा वींटा डोहारना है, साफ सफाई करना है, तो चला अभी काम में लगथन हमन। देख सकत संगी हो, कितना पसीना आथे, थक गेन काम करत करत, इतना ज़्यादा काम करे ल पड़त है। उफ। पूरा साल भर के मेहनत आज एक ही दिन में हो गिस लगत हे। हाँ, बहुत पसीना हे संगी मन, देख सकत हा कितना मेहनत लगथे घर बनाए में। काम पूरा कंप्लीट हो गया संगी मन, पूरा दिखात हूँ मैं। टेणू, टेणू, टेणू। संगवारी हो, काम तो कंप्लीट हो गए, हम घर निकल गए। दिखात हँव आप मन ला कौन कौन सा काम पूरा कंप्लीट हो गइस हमर। और जे गड्ढा कोड़े वाला है जो नींव कथे, ये कंप्लीट हो गइस हे। अब एमा फिर ढलाई वाला काम चालू हो जाही कल परसों से। और हमर साफ सफाई भी हमर कंप्लीट हो गइस हे, थोड़ा बचे हे ट्रैक्टर। तो संगवारी हो, हमर बुता तो हो गिस आज के। तो संगवारी हो, अब चलबो हमर घर, जाए के हो गिस हे बेरा। तो चला चलथन हमन घर। तो संगवारी मन, पहुँच गए हूँ मैं अपन घर। देख सकत हालात किसे खराब लगत हे एकदम, धूल डस्ट बहुत है अपन एरिया में, तेकर वजह से एकदम और थके हार आज काम करे हूँ दिन भर। खांसी पकड़ ले हे आज, और कल भी जाना है काम पे, फिर 2-3 दिन अभी लगही, होली तक काम करना है वहाँ। और बता दो संगवारी हो, बहुत अभी स्टार्टिंग हो है काम, हाँ, अभी तो बहुत बाँचे है, अभी तो नींव खोदा है, चालू भी होय नहीं है, अभी चालू स्टार्ट है, अभी साफ सफाई चलत रहिस हे। और तो बन जाही तो एक बार जरूर दिखाहूँ वहाँ, पहले इसे दिखत रहिस पहले, फिर बने के बाद कैसे रही। तो संगवारी हो, मिलथन नवा ब्लॉग में, आज बर इतना ही। देखत रहा मोर चैनल रियल एमके कंवर। जय हिंद, जय छत्तीसगढ़।